आकाशवाणी। खबरां पूनम डोगरा कोला। पैह्ले इस बेले दियां खास-खास खबरां। भारत ते जर्मनी सतमें अंतर सरकारी परामर्श दी सह अध्यक्षता करङन। जर्मनी दे चांसलर ओलाफ शाल्ज होर त्र'ऊं दिनें दे दौरे पर भारत पुज्जी गेदे न। चक्रवाती तूफान दाना उत्तरी ओडिशा ते पश्चिम बंगाल दे समुंदरी कंढे बक्खी बधी गेआ ऐ। वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें विश्व बैंक गी आंकड़ें दे विश्लेषण ते ज्ञान पर आधारित कौशल खेतरें दी पंछान च बक्ख-बक्ख देसें गी सैह्योग देने दी गुजारिश कीती ऐ। मध्य प्रदेश च उपचुनाएं लेई नामजदगियां दाखल कराने दा अज्ज खीरी ध्याड़ा ऐ ते शतरंज च भारतीय ग्रैंडमास्टर अर्जुन एरिगेसी ने कल साइबेरिया च चला करदे यूरोपीय शतरंज क्लब कप च जित्त दे कन्नै 2800 एलो रेटिंग दा आंकड़ा पार करी लैता ऐ। हून खबरां तफसील कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते जर्मन चांसलर ओलाफ शाल्ज अज्ज नमीं दिल्ली च अंतर सरकारी परामर्श, आईजीसी, दी सह अध्यक्षता करङन। चांसलर शाल्ज भारत दी त्र'ऊं रोजा यात्रा पर कल रातीं नमीं दिल्ली पुज्जे हे। आईजीसी इक पूरा पराता सरकारी ढांचा ऐ, जेह्दे तैह्त दवें पक्खें दे मंत्री अपने-अपने जिम्मेदारी आह्ले क्षेत्र च चर्चा करदे न ते अपने विचार-विमर्श दे नतीजें दी रिपोर्ट प्रधानमंत्री ते चांसलर गी दिंदे न। दवें नेता अज्ज दपक्खी गल्लबात बी करङन, जेह्दे च सुरक्षा, रक्षा बधाने, आर्थिक सैह्योग, हरित सतत विकास साझेदारी ते उब्भरदी ते रणनीतिक प्रौद्योगिकियें दे क्षेत्र च सैह्योग उप्पर चर्चा कीती जाग। दवें लीडर जर्मन बपार दे 18वें एशिया प्रशांत सम्मेलन गी बी संबोधत करङन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होर अज्ज द'ऊं दिनें दे दौरे उप्पर छत्तीसगढ़ जाङन। राष्ट्रपति होर अज्ज रायपुर च एम्स दे दूए दीक्षांत समारोह च शामल होङन। ओह् रायपुर च नीट दे 14वें दीक्षांत समारोह च बी शिरकत करङन ते पुरखियाती मुक्तांगन दा बी दौरा लाङन। कल राष्ट्रपति होर भिलाई च आईआईटी दे चौथे दीक्षांत समारोह च शामल होङन। एह्दे अलावा राष्ट्रपति होर रायपुर ते छत्तीसगढ़ च पंडित दीनदयाल मेमोरियल हैल्थ साइंस ते आयुष यूनिवर्सिटी दे त्रीए दीक्षांत समारोह च बी शामल होङन। भारतीय मौसम विभाग ने आखेआ ऐ जे चक्रवाती तूफान दाना हून उत्तरी ओडिशा ते पश्चिम बंगाल दे समुंदरी कंढे बक्खी बधी गेआ ऐ। एह् चक्रवाती तूफान जंदे अद्धी राती भितरकनिका राश्ट्री उद्यान ते धामरा बंदरगाह बश्कार ओडिशा दे समुंदरी कंढे कन्नै टकराया हा। भुवनेश्वर आह्ले मौसम दफ्तरै मुजब, इस दौरान ब्हाएं दी रफ्तार 120 किलोमीटर फी घैंटे तगर पुज्जी गेई ही। एह्दे असर करी केंद्रपाड़ा ते भद्रक जिले च तेज बरखा होई। मयूरभंज, कटक, जाजपुर, बालेश्वर ते जगतसिंहपुर जिले ते इंदे नै लगदे इलाकें च बी तेज बरखा ब'रा करदी ऐ। प्रशासन गी सोहगा करी दित्ता गेआ ऐ ते संवेदनशील इलाकें च सुरक्षा सरबंधी हीले कीते जा करदे न। ओडिशा दे मुक्खमंत्री मोहन मांझी होर बी हालात उप्पर लगातार तक्क रक्खा करदे न। वित्त मंत्री निर्मला सीतारमण होरें विश्व बैंक गी आंकड़ें दे विश्लेषण ते ज्ञान पर आधारित कौशल आह्ले खेतरें दी पंछान च बक्ख-बक्ख देसें गी सैह्योग देने दी गुजारिश कीती ऐ। एह्दा मकसद रोजगार दे मौके पैदा करना ते कौशल दक्षता दे मुजब नमें मौके उपलब्ध करोआना बी ऐ। वाशिंगटन च विश्व बैंक ते अंतर्राश्ट्री मुद्रा कोष दियें सलाना बैठकें थमां बक्ख बाहरें लाई गेदी बैठक च श्रीमती सीतारमण होरें आखेआ जे रोजगार पैदा करना आलमी सतह दे सभनें शा प्रमुख मुद्दें च शामल ऐ। उ'नें रोजगार लेई विशेष कौशल गी तरजीह् देने आह्ले आर्थिक ते तकनीकी बदलावें दा जिकर बी कीता। वित्त मंत्री होरें आखेआ जे विश्व बैंक ने बक्ख-बक्ख खेतरें दे रुझानें ते रोजगार पर इंदे संभावित असर दे बारे च कोई शोध कीते न। उ'नें गलाया जे इस बेल्ले होर मते व्यापक विश्लेषण दी लोड़ ऐ, जिंदे कन्नै पता लाया जाई सकदा ऐ जे उब्भरदे रुझानें दा रोजगार पर कनेहा असर पवा करदा ऐ। वित्त मंत्री होरें आखेआ जे माल त्यार करने आह्ले रिवायती खेतर पर आधारत विकास दे अलावा वैकल्पिक जरियें दी तपाश करने दी बी लोड़ ऐ। उ'नें योजनाएं दी असरदार ढंगै सिर अमल आवरी लेई नतीजाकुन कार्यप्रणाली पर बल दित्ता। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। मध्य प्रदेश दी द'ऊं चुनावी क्षेत्रें च होने आह्ले उपचुनाएं लेई नामांकन पत्र भरने दा अज्ज खीरी ध्याड़ा ऐ। मुक्ख चुनां अधिकारी सुखबीर सिंह होरें जानकारी दित्ती ऐ जे नामांकन भरने दे छेमें ध्याड़े सत्त नामांकन भरे गे ते चार मेदवारें सीहोर जिले दे विजयपुर चुनावी हलके लेई अपनियां नामजदगियां दाखल कराइयां। इ'यां गै कल पंज मेदवारें सीहोर जिले दी बुद्धनी चुनावी क्षेत्र लेई सत्त पर्चे भरे। अजें तगर कुल मलाइयै 18 मेदवारें, जिंदे च बीजेपी ते कांग्रेस दे मेदवार बी शामल न, अपनियां नामजदगियां दाखल कराई चुके दे न। दवें चुनावी हलकें च औंदी 13 नवंबर गी वोट पाए जाङन। झारखंड च पैह्ले गेड़ लेई नामांकन दा अज्ज खीरी ध्याड़ा ऐ। इस गेड़ च राज्य दे 43 चुनावी हलकें च 13 नवंबर गी वोट पाए जाङन। अजें तगर 748 मेदवारें अपनियां नामजदगियां दाखल कराइयां न। मुक्खमंत्री हेमंत सोरेन होरें बरहेट थमां अपना नामांकन भरेआ, जदके विपक्ष दे नेता अमर कुमार बाउरी होर चंदर क्यारी सीट ते विधानसभा अध्यक्ष रविंद्र कुमार महतो होरें नाला सीट थमां पर्चा भरेआ ऐ। नामांकन पत्रें दी जांच 28 अक्तूबर गी होग ते मेदवार जेकर चाह्न तां 30 अक्तूबर तगर नांऽ वापस परताई सकदे न। तोआईं विधानसभा चुनाएं दी घोशणा मगरा तलाशी अभियान च राज्य दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां गैर कनूनी समग्री ते 27 करोड़ शा मते दी नकदी बी बरामद कीती गेई ऐ। महाराष्ट्र च असैंबली चुनाएं लेई हुनै तगर 558 मेदवारें नामांकन भरे न। कांग्रेस पार्टी ने कल 48 मेदवारें दे नाएं आह्ली पैह्ली सूची जारी कीती। पार्टी दे वरिष्ठ नेता पृथ्वीराज चौहान होर कराड साउथ असैंबली सीट परा, जिसलै के विजय बाला साहेब थोराट होर संगमनेर सीट थमां चुनां लड़ङन। इंदे इलावा विपक्ष दी नेता विजय वैद दत्तीवीर होर वदपुरी सीट थमां, जिसलै के महाराष्ट्र कांग्रेस दे प्रधान नाना पटोले साकोली सीट थमां चुनां मैदान च न। इस्सै चाल्ली राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी शरद पवार गुट ने बी 45 मेदवारें दे नाएं दी सूची जारी कीती ऐ। महाराष्ट्र नवनिर्माण सेना ने कल मेदवारें दी त्री सूची जारी कीती। न्यायमूर्ति संजीव खन्ना होर भारत दे अगले प्रधान न्यायाधीश होङन। विधि मंत्री अर्जुन राम मेघवाल होरें सोशल मीडिया दी इक पोस्ट च आखेआ जे राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें प्रधान न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ हुंदे कन्नै सलाह मशवरे परैंत न्यायमूर्ति खन्ना होरें गी 11 नवंबर थमां भारत दा प्रधान न्यायाधीश नियुक्त कीता ऐ। ओह् देसा दे कुंजमें प्रधान न्यायाधीश होङन ते अगले ब'रे 13 नवंबर गी सेवानिवृत्त होई जाङन। न्यायमूर्ति संजीव खन्ना होरें 18 जनवरी 2019 गी सर्वोच्च अदालतें दे न्यायाधीश दा औह्दा सांभेआ हा। इस दौरान उ'नें सर्वोच्च अदालतें दे बक्ख-बक्ख संविधान पीठें च कम्म कीता ते नेकां म्हत्तवपूर्ण फैसले बी कीते। उंदे फैसलें च व्यक्तिगत आजादी दी प्राथमिकता ते मजबूत लोकतांत्रिक भागीदारी गी प्रमुखता मिली। न्यायमूर्ति डी वाई चंद्रचूड़ होरें 9 नवंबर 2022 गी भारत दे प्रधान न्यायाधीश दा औह्दा सांभेआ हा ते ओह् औंदी 10 नवंबर गी सेवानिवृत्त होआ करदे न। बारामूला जिले च कल संझां होए दे आतंकी हमले च दो जवान शहीद होई गे। इस हमले च दो पिट्ठुएं दी बी मौत होई गेई ते त्रै दूए जने घायल होई गे न। इ'नें त्रौनें घायलें दा इलाज अस्पताल च चला करदा ऐ। सेना दी चिनार कोर ने सोशल मीडिया पोस्ट च दस्सेआ जे बारामूला इलाके च आतंकवादियें ते सुरक्षा बलें बश्कार गोलीबारी होई। आतंकवादियें पैह्ले सेना दी गड्डी उप्पर हमला कीता। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें सेना, जम्मू कश्मीर पुलस ते सिविल प्रशासन दे उच्च अधिकारियें कन्नै गल्लबात कीती। उ'नें आतंकवादियें दे सफाये लेई बनकदी ते लोड़चदी कार्रवाई करने दा आदेश बी दित्ता। उ'नें बारामूला दे डिप्टी कमिशनर होरें गी हमले च मारे गेदे सेना दे पिट्ठुएं दे परिवारें गी हर संभव मदाद पजाने लेई गलाया। उपराज्यपाल होरें पीड़ित परिवार कन्नै अपनी हमदर्दी बी जाहर कीती। भारतीय ग्रैंडमास्टर अर्जुन एरिगेसी होरें कल सर्बिया च चला'रदे यूरोपीय शतरंज क्लब कप च शानदार जित्त कन्नै 2800 एलो रेटिंग दा आंकड़ा पार करी लेआ ऐ। 21 ब'रें दे एरिगेसी विश्वनाथ आनंद हुंदे मगरा एह् उपलब्धि हासल करने आह्ले दूए भारतीय खडारी बनी गे न। उ'नें टूर्नामेंट दे पंजमें राउंड च चिटिया मोहरे कन्नै रूसी ग्रैंड मास्टर दमित्री आद्रेइकन गी हराइयै एह् उपलब्धि हासल कीती ऐ। ते खीर च मुक्ख-मुक्ख खबरां इक बारी परतियै सुनी लैओ। भारत जर्मनी सतमें अंतर सरकारी परामर्श दी सैह् अध्यक्षता करङन। जर्मनी दे चांसलर ओलाफ शाल्ज होर त्र'ऊं दिनें दे दौरे पर भारत पुज्जी गेदे न। चक्रवाती तूफान दाना उत्तरी ओडिशा ते पश्चिम बंगाल दे समुंदरी कंढे बक्खी बधी गेआ ऐ। वित्त मंत्री निर्मला सीतारमन होरें विश्व बैंक गी आंकड़ें दे विश्लेषण ते ज्ञान पर आधारत कौशल खेतरें दी पंछान च बक्ख-बक्ख देसें गी सैह्योग देने दी गुजारिश कीती ऐ। मध्य प्रदेश च उपचुनाएं लेई नामजदगियां दाखल करने दा अज्ज खीरी ध्याड़ा ऐ। ते शतरंज च भारतीय ग्रैंड मास्टर अर्जुन एरिगेसी ने कल सर्बिया च चला करदे यूरोपीय शतरंज क्लब कप च जित्त दे कन्नै 2800 एलो रेटिंग दा आंकड़ा पार करी लैता ऐ। एह्दे कन्नै गै इस बेल्ले दा एह् बुलेटिन समाप्त होआ।